नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी अपने जरूर करने। ते साथियो, दियाली 2 दिन तुसें मनाई लेई। अज्ज अन्नकूट भी ऐ ते विश्वकर्मा भी ऐ। विश्वकर्मा दिवस भी अज्ज मनाया जंदा ऐ। लोक अपने जेह्ड़े अस्त्र शस्त्र न, उंदी पूजा करदे न। ओह् लोहार न, कारपेंटर, तरखान न, जां कोई बी साढ़े मीडिया दे लोक बी, साढ़े आह्ली बी टीम ने अज्ज पूरी सवेरे पूजा कीती ऐ। इसी आखदे राज पर बैठना। जिसलै बेही जंदे न ते फिर ओह्दे बाद ठुआलने आस्तै कोई पैहे दिंदा। ग्राएं पिंडें बिच जेह्ड़े लोहार तरखान जिसलै राज बैठी जंदे, उ'नेंगी फिर दाने दिंदे जां फिर मठेआई बगैरा देइयै ते फिर उ'नेंगी ठुआलदे, फिर कम्म शुरू होंदा। ते एह् साढ़ी इक परानी परंपरा, विश्वकर्मा जेह्ड़ा मनाया जंदा। एह् ग्राएं पिंडें च न्हाड़ी बड़ी ज्यादा म्हत्ता होंदी, शैह्रें च घट्ट। फैक्टरी फुक्टरियें च बी दिन गी इसी बड़े अपने अपने अंदाज कन्नै मनांदे न। साथियो, कल असें इक वीडियो चलाया हा परगवाल दा, 1 नंबर सूए जेह्ड़ा रोड आंदा ऐ, उत्थै इक यात्री शैड बने दा ऐ, ओह्दे अग्गें इक खोखा, मतलब कि इंक्रोच होआ दा। ओह् जोरावर सिंह होर जेह्ड़े वकील न, एक्टिविस्ट न परगवाल दे, उ'नें सानूं भेजेआ। ओह्दे बाद च ओह् खबर असें चलाई। अज्ज तसीलदार, पटवारी, एसएचओ सब मौके पर पुज्जे, उस जगह दा मुआयना कीता, जायजा लेआ। लेकिन एह्दे बिच खबर एह् ऐ कि बीडीओ परगवाल ने एडब्ल्यू पीडब्ल्यूडी अखनूर जेह्ड़ा ऐ, जम्मू डिवीजन च जेह्ड़ा आंदा, उसी इक लैटर लिखे दा ऐ। ओह् लैटर दी कापी तुस दिक्खी सकदे ओ, कन्नै कन्नै चला दी। पैह्लें तुसें दिक्खेआ वीडियो कन्नै कन्नै चला दा हा, एह् कल्ला दा ऐ। एह् हून में तुसेंगी दस्सा दा लैटर दी कापी, जेह्दे च एडब्ल्यू गी बीडीओ परगवाल दी बक्खी दा लिखेआ गेदा ऐ कि एह् कम से कम 40 साल पराना शैड बने दा ऐ और पिच्छे मालकी जगह लोकें दी, 1608 खसरा नंबर ऐ, एह् मालकी जगह ऐ कंचन सिंह हुंदी। एह् डिसमेंटल कीता जा क्योंकि अनसेफ ऐ। 40 साल पुराना खंडर होई गेदा, एह्दा रख रखाव कोई नहीं होया। और पिच्छे दुकानां न, ओह् साइकिल पंचर, मोटरसाइकिल पंचरें दी दुकान ऐ। हून खबर एह् ऐ कि डिसमेंटल दे आर्डर जेह्ड़े न, ओह् न कि इसी ढाना ऐ क्योंकि अनसेफ ऐ। एह्दे थल्ले ते इ'यां बी कोई खड़े होऐ, उप्परा डिग्गेगा ते ओह् इ'यां मरी जाएगा। ते इंक्रोचमेंट दी गल्ल ते रेही बक्खरी, पैह्लें ते जान लोकें दी बचानी ऐ। ते असें हून गल्ल कीती ही कंचन सिंह होर जेह्ड़े सोशल एक्टिविस्ट न, कन्नै इस जगह दे मालक न, खसरा नंबर 1608 दा, जित्थै एह् शैड बने दा। शैड बी उंदी मालकी जगह च ऐ, बीएसएफ ने बनाया हा, 30-40 साल पराना जेह्ड़ा बने दा एह्। हून एह्दे बिच केह् ऐ कि एह् उल्लै बनेआ हा जिसलै, जिस टाइम पर कोई कल्ली कल्ली गड्डी इत्थूं निकलदी ही जां पैदल लोक जंदे हे, क्योंकि असें बी इस इलाके गी पूरा दिक्खे दा ऐ। अदूं दरेआ बक्खी दा गै किश्ती च फिरियै औने पौंदा हा, ते कदें कतालें कोई गड्डी, इद्धरा रस्ता गै नेईं होंदा जिसलै गड्डी जंदी, क्योंकि साढ़ी बी उम्र हून इसलै 57-58 साल होई गेई ऐ, ते अस बी बड़े चिरा दे दिखदे आए आं, परगवाल, सजवाल, सारा इलाका फिरे दा असें, क्योंकि अ'ऊं बी, मेरे नानके बी उद्धर गै न। ते मते सारे साल होई गे चलदे, ते एह् शैड उस टाइम पर बने दे हे। लेकिन जिंदी मालकी जगह, उंदियां दुकानां पिच्छें। इंक्रोचमेंट आह्ला मसला जेह्ड़ा, एह् तुस एह्दे चा हून बाहर कड्ढी सकदे ओ कि इंक्रोच, क्योंकि मेरी जगह च अगर में बनवाए दा ऐ, खस्ता हालत होई गेदा ऐ, गौरमेंट आखा दी ऐ डिसमेंटल करना ऐ, और अच्छी गल्ल ऐ, पिच्छे दुकानां न, ओह्दा साइकिल पैंचर आह्ली दुकान ऐ, ओह्दी फैमिली न पिच्छे घर न, उं'दे गै बच्चे अगर बाहर खेढा दे होन ते शैड पवै ते ओह् बी गे कन्नै गै, नुकसान होई जाग। ते एह् इस बारे च ओह् चांह्दे न, कंचन सिंह हुंदा एह् आखना ऐ कि साढ़े कोल बी जमीन ऐ, होर तुसें बनाना ते उत्थै बनाई लैने आं। सरकारी जमीन पेदी ऐ, बंद आह्ली जगह पेदी ऐ, उत्थै बनाओ, क्योंकि कोल गै बंद दी जमीन सारी ऐ, सरकारी ऐ, उत्थै बनी जा, अच्छी गल्ल ऐ। हून साढ़ी अपील एह् ऐ कि बीडीओ परगवाल ते एडब्ल्यू जेह्ड़े पीडब्ल्यूडी डिवीजन अखनूर दे न, उं'दे अग्गै जो लैटर उ'नेंगी गेदा, ओह्दे पर ओह् तुरंत अमल करन और जल्दी कोला जल्दी इसी डिसमेंटल करियै ते सरकारी जमीन दे उप्पर बंद दे कन्नै बनाई जा। और दूआ नंबर, केई मते सारे, असें पैह्लें बी दस्सेआ कि कुछ लोक जेह्ड़ी अपनी खुन्नस कड्ढने आस्तै बी कुछ ऐसियां खबरां भेजी ओड़दे न, जेह्दे कन्नै थोह्ड़ी जेही दूई पार्टी गी बी परेशानी होंदी ऐ। इस करियै कोई बी खबर ऐ, उसी उस्सै स्हाबा दी भेजो जनेही खबर ऐ। अगर एह् जगह मालकी जगह च बनी दी ऐ, 1608 च, जि'यां कल उत्थै टीमां पुज्जियां, तसीलदार, पटवारी, एसएचओ बगैरा ने सारे राउंड कीता ऐ। अच्छी गल्ल ऐ कि अगर कोई खबर दे उप्पर एक्शन कोई लैंदा, अमल होंदा ऐ, ते सानू बी लगदा कि कम्म होआ दा ऐ। लेकिन ओह्दे उप्पर अगर हून एह् जायज ऐ, जिस स्हाबा दा ओह् दस्सा दे न, कंचन सिंह होर जिस स्हाब दा सना दे न कि 1608 मालकी उं'दी अपनी ऐ और उस जगह पर पिच्छे दुकानां न। वीडियो दिक्खो, हून इक जेह्ड़ा तुसें में वीडियो दस्सन लगा, एह् वीडियो मिगी हून उ'नें भेजेआ। कल जेह्ड़ा वीडियो साढ़े कोल जोरावर होरें भेजे दा हा, असें ओह् चलाया। हून एह् वीडियो उ'नें सानू भेजे दा ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ वीडियो च, पिच्छे दुकानां न, उं'दे अग्गै शैड ऐ ते शैड पूरा डिसमेंटल होए दा ऐ। ओह् इ'यां बी खतरे दा घर ऐ। ओह्दे च इंक्रोच केह् करना कुसै ने, इसी डिसमैंटल करियै ते सरकारी जमीन जेह्ड़ी बंद ऐ, उत्थै बनाया जा। एह् साढ़ी अपील प्रशासन अग्गें बी ऐ। वीडियो दस्सने तुसें गी, एह् वीडियो रजिंदर कुमार ने बरोटा कैंप रामगढ़ दे उ'नें भेजे दा ऐ कि रामगढ़ दे इलाके च खेतरें चा मोटरें दी चोरियां बड़ियां होआ दियां। इसलै लोकें पानी लाना होंदा, जिसलै मुंजियां हून ते चलो पक्कने आह्लियां न, जिसलै अद्ध गब्बियां फसदियां उसलै पानी चाहिदा होंदा। जि'यां हून अग्गें ओह्दे बाद च दूइयां फसलें दी त्यारी होनी ऐ, कनक राह्नी ऐ, ओह्दे आस्तै बी ते पानी चाहिदा खेतरें च। ते लोकें मते सारे लोक जेह्ड़े न, नैह्रां जित्थै नेईं, उत्थै मोटर पंप लग्गे दे न खेतरें च, लेकिन चोरी होआ दियां न मोटरां बड़ियां। एह् पूरे दा पूरा कोई इक गैंग ऐ, जेह्ड़े नशा तस्कर जां आखी लैओ कि नशा खाने आह्ले न, करने आह्ले, थोड़े दे होंदे न ते बेचारे ओह् फिर उं'दियां मोटरां चोरी करी लैंदे किसानें दियां। एह् खाली रामगढ़ च निं, मते सारे इलाके बिच एह् होंदियां न, लेकिन एह् रामगढ़ दे बिच मते सारे मामले आए न ते पुलिस गी चाहिदा इस बक्खी थोह्ड़ा संज्ञान दित्ता जा ते ध्यान दित्ता जा कि जेह्ड़े जेह्ड़े इलाकें च होआ दियां न, दिक्खेआ जाए। फोटो सानूं भेजे दा उ'नें इक कि मोटर खोह्लियै लेई गेदे न खेतर च ते बाकी पाइप इ'यां गै पेदी ऐ उत्थै। दूआ इक मुद्दा साढ़े कोल आए दा, एह् अनिल कुमार शर्मा होरें लिखे दा ऐ कि पोस्ट ऑफिस जिन्ने बी हैन साढ़े, जीडीएस जिन्ने न, इं'दे बिच आउटसाइड ऑफ the J&K जेह्ड़े एम्प्लाई जेह्ड़े न, ओह् भर्थी कीते दे न, जि'नेंगी ना एरिये दा पता ऐ, पार्सल बी लेट होआ दे, मनी आर्डर औंदे ओह् बी लेट होआ दे, लैटर बी लेट पुज्जा दे, एरिये दा गै निं पता ते सप्लाई कि'यां करनी ऐ। जेह्ड़े लोक उत्थै बैठे दे न, लोकल होने चाहिदे न। लोकल जेह्ड़ा ऐ, अपनी भाशा च गल्ल करी सकदा। होर जेह्ड़े लोकें दे मसले पोस्ट ऑफिस न, ओह् बी लोकल बंदा गै चाहिदा। लेकिन तुसें बाह्रा दे एम्प्लाई इत्थै करी ओड़े, इत्थूं आह्लें गी बाह्र पोस्टेड करी ओड़े दा, ओह् थोह्ड़ी जेही दिक्कत मती सारी आवा दी ऐ। ते में आखेआ कि एह् सरकार अग्गें मसला रक्खना चाहिदा कि पोस्ट ऑफिस दे बिच लोकल अपॉइंटमेंट जरूर कीती जा। जि'यां डाक सेवक होंदे न, डाक सेविका होंदियां न, ओह् लोकल उ'नेंगी लाया जा, ताकि उ'नेंगी अपने एरिये दा पता होंदा। घर घर, बंदे बंदे गी लोक जानदे न। ते जिस इलाके च पोस्ट ऑफिस होंदा, जि'यां कोई दूर पिंडें च, ग्राएं च, बार्डर इलाके, जि'यां परगवाल होई गेआ, खौड़ होई गेआ, ते उस इलाके च लोकल बंदे गी सारा पता होंदा ते लोकें गी कोई परेशानी ओह्दे कन्नै ज्यादा नेईं आंदी। ओह्दे बाद च इक परगवाल दा साढ़े कोल वीडियो आए दा, एह् वीडियो सानूं भेजे दा ऐ, एह् गुलाब सिंह होर न। ओह्दे बाद च सिकंदर सिंह न, राजकुमार, श्याम लाल, सतपाल, बलबीर कुमार ते सोहन सिंह, जसवीर सिंह, मंगत सिंह, चैन सिंह ते बाकी होर पिंड आह्ले जेह्ड़े साथी न, उ'नें भेजे दा ऐ कि नजवाल जेह्ड़ा ग्रां ऐ, इत्थूं दा 500 मीटर दूर पाकिस्तान ऐ। ते नजवाल तू जेह्ड़ी सड़क जंदी ऐ कच्ची, ओह् पूरी दी पूरी टुट्टी दी ऐ, कच्ची सड़क ऐ, कैंकरा पेदा, निकलना बड़ा मुश्कल ऐ। दूआ जेह्ड़ा उत्थै बैली ऐ, नाला जेह्ड़ा, ओह्दे उप्पर पुल निं ऐ ते लोकें गी बड़ी दिक्कत आंदी ऐ परगवाल धोड़ी पुज्जने। अगर हस्पताल बी कुसै गी लेइयै जाना ग्राएं पिंडें आह्लें, ते लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत उत्थै आंदी ऐ। और एह् रस्ता जेह्ड़ा ऐ पूरा, एह् जेह्ड़े नजवाल दे कन्नै निकली जाओ ते भलवाल पौंदा, भलवाल दे बिच्चें निकलियै परगवाल हस्पताल धोड़ी पुज्जना ऐ। इक ते बैली पर पुल चाहिदा, दूआ नंबर रोड ते कम से कम पक्का होए। ते उ'नें इक लैटर जेह्ड़ा ऐ, ओह् अपने जेह्ड़े अखनूर दे एमएलए न मोहन लाल होर, उ'नेंगी भेजेआ कि कम से कम जल्दी कोला जल्दी एह्दे पर कार्रवाई करियै ते इत्थै पुल बी बनाया जा ते रोड बी पक्का कीता जा। ते अस बी अपील करने आं मोहन लाल होरें गी, और लिंक बी भेजगे कि कम से कम ओह् थोह्ड़ा जेहा इद्धर ध्यान देन। ते एह् जेह्ड़ी रोड नजवाल आह्ली कच्ची ऐ, परगवाल दा बार्डर इलाका ऐ, इसी थोह्ड़ा जल्दी पक्का कराया जा। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल असें चलाया हा 2 दिन पैह्ले, एह् सानूं विजय कंसी होरें भेजे दा हा, पाटा पलौड़ा तू, एह् वार्ड नंबर 41 पौंदा। ते असें बोलेआ कि एह् जम्मू नार्थ दा हिस्सा, बेसिकली इत्थै लोकें गी लेन ड्रेन दी बड़ी ज्यादा प्रॉब्लम ऐ। एमएलए अरविंद गुप्ता होर न, जम्मू वैस्ट च इलाका पौंदा, वार्ड नंबर 41 दा। ते अस अज्ज अरविंद हुंदे कन्नै बी एह् लिंक जेह्ड़ा शेयर करगे कि कम से कम इद्धर इक राउंड मारियै इत्थूं लोकें दी जेह्ड़ी दिक्कत आवा दी ऐ लेन ड्रेन्स दी, ओह् कंप्लीट कीती जा, क्योंकि इ'नें लोकें जेह्ड़ा एलजी गुरमीत सिंह सैल ऐ उत्थै बी भेजे दा, ते सुविधा जेह्ड़ी थुआढ़ा पोर्टल ऐ ओह्दे पर बी केई बारी इ'नें पाया, लेकिन कोई सुनवाई अजें धोड़ी नेईं होई। ते अरविंद गुप्ता जी, अस तुसें लिंक एह्कड़ा भेजगे ते तुस थोह्ड़ा ध्यान रक्खेओ, इस बक्खी इक राउंड मारियै इत्थूं जेह्ड़ी कोई लोकें गी परेशानी आ दी ऐ उसी दूर कीता जा। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, खौड़ दे बिच राकेश सिंह मन्हास जेह्ड़े अमित शाह ब्रिगेड दे अध्यक्ष न जम्मू कश्मीर दे, उ'नें गृह मंत्री अमित शाह हुंदा अज्ज जन्मदिन खौड़ च मनाया। काफी संख्या च लोक बी उत्थै पुज्जे दे हे ते लोकें कन्नै बी गल्लबात कीती ऐ और उ'नें बकायदा केक कट्टियै मठेआई बगैरा बी उत्थै बंडी ऐ। एह् वीडियो तुस एह् बी दिक्खी लैओ, अच्छा वीडियो ऐ। खौड़ बार्डर दे इलाके दे बिच बी लोक जेह्ड़े न, चाहे कुसै बी पार्टी कन्नै जुड़े दे होन, लेकिन दिन ध्यार जेह्ड़ा इ'यै लेहा होंदा ते मनांदे न, अच्छा लगदा उ'ऐ लेहा जन्मदिन, भाएं कुसै बी बड्डे लीडर दा होए। जेह्ड़ा हून ब्रिगेड गै बनाए दा अगर अमित शाह ब्रिगेड, ते उं'दे अध्यक्ष न राकेश सिंह मन्हास। भारत माता की जय। माननीय अमित शाह जी जिंदाबाद। माननीय अमित शाह जी जिंदाबाद। माननीय अमित शाह जी जिंदाबाद। मैं तुसें सारें दी अज्ज, मेरा राकेश सिंह मन्हास, अमित शाह युवा भारत ब्रिगेड दा प्रदेश अध्यक्ष, और अज्ज दा जेह्ड़ा एह् प्रोग्राम असें इत्थै रक्खे दा ऐ, अमित शाह जी दा अज्ज काठवा जन्म दिवस ऐ, जेह्दे उपलक्ष्य पर अस सारे कट्ठे होए आं और असें केक कट्टियै इस कार्यक्रम दी सैलीब्रेशन करनी ऐ। ते में चाह्न्नां कि पैह्लें सारे केक कट्टी लैइये, फिर ओह्दे कन्नै गै अगला प्रोग्राम जेह्ड़ा शुरू कीता जा। ओह्दे बाद च इक इंपार्टेंट मुद्दा, इंपार्टेंट मुद्दा एह् ऐ, तुस रोज सुनदे ओ बोवाइन स्मगलिंग होंदी ऐ, गौ तस्करी, ट्रकें दे ट्रक लोक लेइयै नस्सा दे, केईं बारी पुलिस फड़ी लैंदी, केईं बारी ओह् पुलिस आह्ले पर ट्रक चाढ़ी ओड़दे, केईं बारी लोकल जेह्ड़े गौ रक्षक न ओह् ट्रक फड़दे न, केईं बारी हाथापाई होंदी, लड़ाइयां होंदियां, मते सारे पंगे होंदे। इस बारी शिवसेना उद्धव ठाकरे न, उं'दा जेह्ड़े जम्मू कश्मीर दे प्रधान न मुनीष सानी, उ'नें अज्ज इक डिमांड रक्खी ऐ प्रोटेस्ट करियै कि जिन्ने बी बीजेपी दे एमएलए न, उमर साहब बी जेह्ड़े एनसी दे बी एमएलए न, सारें गै अपील कीती ऐ कि विधान सभा दे बिच इस बारी हून जेह्ड़ी कल कोला शुरू होनी ऐ, एह्दे च गौ माता गी राष्ट्र दा दर्जा, राज्य दा दर्जा माता दा दित्ता जा और इक कड़ा कानून बनाया जा ताकि गौ तस्करी पर विराम लग्गै। जेह्ड़े लोक एह् बोवाइन स्मगलिंग करदे न, गौ तस्करी करदे न, उं'दे खिलाफ कड़ी कार्रवाई होनी चाहिदी। और उ'नें बी दस्सेआ कि अगर जम्मू दे जेह्ड़े 28 साढ़े एमएलए न, अगर इ'नें इस बक्खी कोई कानून लेआने दे बिच थोह्ड़ी जेही बी ढिल्ल बरती ते इं'दे कल्ले-कल्ले दे पुतले बी इत्थै फूके जानगे। इक धमकी ऐ, इक प्रदर्शन ऐ और एह् डिमांड अच्छी ऐ। अगर एह् सारी पूरे इंडिया च डिमांड उट्ठा दी ऐ, जम्मू च बड़े संगठन न, जि'यां कालकी संगठन ऐ, होर जेह्ड़े गौ रक्षक न, जेह्ड़े बड़े-बड़े संगठन बनाए दे न, गौशाले दे जेह्ड़े इंचार्ज न, तो इ'यै इं'दी डिमांड ऐ कि कम से कम इक कड़ा कानून लेआया जा ताकि लोक जेह्ड़े न इस बक्खी हत्थ पाने कोला पैह्लें डरन। ओह् भाएं कुसै बी कम्युनिटी दे होन, ओह्दे च कोई मैटर निं करदा। जेह्ड़ा इस कानून दी अवहेलना करै, ओह्दे खिलाफ कड़ी कार्रवाई होनी चाहिदी ऐ। गौ माता को राज्य व राष्ट्र माता का दर्जा दो। गौ तस्करी पर सख्त कानून लाओ। गौ हत्या पर सख्त कानून लाओ। आपने आज देखिए, शिवसेना यूबीटी जम्मू कश्मीर इकाई का आज जो हमारा प्रदर्शन है, वो गौ माता को राज्य व राष्ट्र माता का दर्जा देने को लेकर है। गौ हत्या और गौ तस्करी पर पूर्ण प्रतिबंध लगाने और सख्त से सख्त, कड़े से कड़ा कानून लाने की मांग को लेकर है। देखिए, जम्मू कश्मीर ऋषि मुनियों, पीर पैगंबरों की धरती है। जम्मू को मंदिरों का शहर कहा जाता है, धर्म नगरी कहा जाता है। यहाँ लगातार जो गौ हत्या और गौ तस्करी के मामले आ रहे हैं, वो हमें जो है इस नाम को पूरी तरह से कलंकित कर रहे हैं। देखिए, हम हिंदू राष्ट्र होने का दावा तो करते हैं, मगर जब गौ माता की बात आती है, जिसको कि हिंदू धर्म के अंदर, सनातन धर्म के अंदर माता का दर्जा दिया गया है, उसको लेकर हम जो है पूरे राष्ट्र के अंदर, केंद्र के अंदर जो ऐसा कोई भी कड़े कानून पर पूरी तरह से मूक दर्शक बन जाते हैं, मौन बन जाते हैं। गौ हत्या को लेकर, गौ तस्करी को लेकर और गाय माता को राष्ट्र माता का दर्जा देने को लेकर। देखिए, हम जम्मू 23 को जो है, आप सबको मालूम है कि विधानसभा का सत्र शुरू होने वाला है। शिवसेना यहाँ से आप लोगों के माध्यम से एक चेतावनी जारी करती है कि उमर अब्दुल्ला सरकार, जम्मू कश्मीर का प्रशासन, जम्मू कश्मीर के माननीय उपराज्यपाल इस विधानसभा सत्र के अंदर एक प्रस्ताव पास करे उमर सरकार कि गाय माता को, गौ माता को, जिसको जो है सनातन धर्म के अंदर माता का दर्जा दिया गया, उसको राज्य माता का दर्जा दिया जाए। देखिए, राज्य माता का दर्जा देना जम्मू कश्मीर सरकार के हाथ के अंदर है और केंद्र सरकार से भी, केंद्र की मोदी सरकार से भी हमारी कड़े शब्दों के अंदर मांग है कि अब बहुत विलंब हो चुका, अब हमें सड़कों पर उतरने पर मजबूर ना करें। केंद्र सरकार भी एक कड़ा कानून लाए गौ तस्करी और गौ हत्या को लेकर, और इसके साथ साथ केंद्र सरकार जो है गाय माता को राष्ट्रीय माता का दर्जा भी जो है वो दिया जाए। देखिए, जम्मू कश्मीर पुनर्गठन से अगर पूर्व की बात करें, रणबीर पैनल कोड से बात करें, जब यहाँ पर इंडियन पैनल कोड लागू नहीं हुआ था, उस समय जम्मू कश्मीर के अंदर गौ हत्या पर, गौ तस्करी पर कड़ा प्रतिबंध था, कड़ा कानून था, जिसको जम्मू कश्मीर के पुनर्गठन के साथ ही जो है वो समाप्त कर दिया गया। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, इसी लाइक करेओ, शेयर करेओ ते कमेंट्स बी जरूर करेओ।